प्रकाश जी रतनू नारद है, बड़ी शौर्य गाथा है। पाबू जी दांदल राठौड़, दांदल जी रो दोमाद छोकरो पाबू जी री वीडियो कम बणावे न कई एड़ी शौर्य गाथा, बलिदान गाथा है, हियो भरी जावे। ये राठौड़ लोक देवता जो गामों गाम गाईजे, पाबू जैड़ो राठौड़ और गायों रो वारू लोक देवता पाबू जी रो वीडियो घणा री फरमाइश आई, बाजी थे बा जाए छो पाबू जी रो थोड़ो। तो हमें यो है कि पाबू प्रकाश जी पूरी बात कियो तो मोबाइल में मावे कोनी, आधा घंटा में पूरी वे कोनी, अपणे शॉर्ट में असलियत की बात थी, क्यों कळे हुई, कोंकर हुई, ए थोड़ी क्यों तो आपने हणाई दो सा। हमें आप नारद हुए पाबू जी रो जन्म दोंदल जी रा बेटा, दोंदल जी पेल भाटियों में परण्या था, आठ भाई बूढ़ो जी ने। हमें उए थोड़ा पेल अपे बापा सेतराम जी रे सीओ जी जन्म्या जणा बामणा कह्यो के छोकरो नखतधारी है, ठेई कोनी, ए कनोज छूटण री बात है। सीए जी ने नोख्या सिवाणा रे डूंगरा में सीणी दूध पाए, सीए जी ने मोटा किया, कि सिंह बच्चा सीणी रा मारिया डाकी के थी हतो जको, सीणी रे हंसला में दूध जको, ए प्या प्या सीओ जी पड़्या करे, सीणी माथे जाए हंसळ दीना, सीओ जी सिंह रो दूध पिए। ए सीओ राठौड़ आयो, मारवाड़ी में पाली, सीए जी रे, ए वंशज है, हमें आस्थान जी रे बे बेटा हुआ, मोटा धूड़ जी, छोटा दोंदल जी। धूड़ जी रा अजय खेड़ माथे राज करे, पाटवी रे यार। दोंदल जी के जमीन घणी पड़ी है, फिर रखवाली जो है, कोळू मड फलोदी है, थळ रखवाली। हमें कुदरत जोते आठ दीकरा दोंदल जी रे, सारण गुजरात रा, मीखण जात रा, गायां री डांड लियोड़ी, खड़ खागड़ो थळ में हालो बाइया, कोळू दी गया। आनंद जी चारण बहुत भक्ति, ओ हो हो, कविराज भलो आयो। एड़ी दोंदल जी रे आनंद जी रे भावी, और खेंग बात रा आनंद भलो आया, चरण न घणे बाजी भलो आया कविराज। एड़ो मेल इकड़ाणी गांव दीनो दोंदल जी जागीर में, अजो मिशन इकड़ाणी में बैठा। दोंदल जी रो दीनोड़ो इकड़ाणी गांव। हमें कुदरती एक दिन करमानंद जी, ई जो डूंगरा, एना बोगन्या ई गांव एना मोटा, ए नगरी जोर हती तो शिव गुडी ना गरीबनाथ रो मानसरोवर तालाब बाजे, तालाब रो नाम मानसरोवर। हमें ए तो कोई अंदर रो रास हतो। और डोकरो कई रास देखण ढूका, आनंद जी बारठ जी, बी ओ अंदर अप्सरा बी, हमें कोंकरी खोंड रे रूप में, मळे खूंगण ढूका के मळे खोंडड़ी भी गमी हम कही, ए गुणी बात है। बे अप्सरा तो मरतू लोक रो हाथ लागणे भरे, बीजोड़े अंदर भेळे गए, बने कह्यो, बाजी, अब मना ले जाए कते के आवल ढंगर, चाणी में नोखो, अन थे मरतू लोक रा आदमी, भला आए, घणे होरे राखस्यो। ले जाए एक भी परणाई दोंदल जी ना, जको डेरो ही अलग, और शर्त बड़ी केड़ी, दोंदल जी ने कह्यो, राठौड़, और मारे अलग महल, अलग रेवाड़, और खेंग बात मारे छोकरो सबूत हुए जोई। एक आनंद जी राखी जको दीकरी हुई देवल, एक राखी आनंद जी चारण, एक दोंदल जी। आठ भाई भाटिया रा भाणेज अलग न अंदर ही अप्सरा रो पाबू जन्म्यो। तो थोड़ो कह जाके यूं करे, खेंगा रो करो तो बढ़िया महीनो, सीणी वे नी पाबू नो चल देती। तो एक दिन दोंदल जी खेंगा रो कियो गया लागे सीणी उड़ी और पड़ी हो सीए जी ने दीनो चल जा दीनो। आवो के डोकरा। पाबू ने कई मोटो करणो तो मन खैर, ताजा छाती में हुआण्यो। हमें यूं कर्या, हूँ चारणो रे घरे, घोड़ी उगर, घोड़ी रे पेट में अवतार लई, केसर मारो नाम देसी, पीठ माथे रमाड़ी, ओ घोड़ी थे कोंकरी करे, बाहर देसी भी पाबू नो, माथे रमाड़नो दे, पाबू नो मोटो करणो, तो थोड़ी मन में है। एक कथा है केसर घोड़ी री अने पाबू री। ठीक है, सा बातों रे दन भेगा ही जावे, हमें कुदरत जो हागड़ो कड़ दीठो तो मारे, खींची 54 नख। हमें तो गिनात भी है, पण दलिया करे, कनोज छुट्टी पे राठौड़ा रे खींचिया रे मेल कम रह्यो। आऊ आया, लोठा वे देखो, आऊ पछे बैर बाप बिसराया। नागौर जमानो नी, सारंग देव जी खींची जायल रा ठाकर, कट्टो तीर जायल बे ठिकाणा। सारंग देव जी रे बे कंवर, मोटा जींदराव, छोटा मांदराव। कड़ दोखड़े आया। मदरा सा, जय माता सा, भला पधार्या, भला पधार्या, बूढ़े जी ना दियो सलाम। एक जमानड़ो मोड़ो आया, के जमाना खड़ घणो ही है, घणी भरटी, दामण, भला आया। हजारी खोंडे, कोई भेखे, को घोड़े, धन नमण, हाली, नौकर, चाकर, मुरड़ी, लकड़ कोई ठाया, ओड़ा टपका न कोई चौरा न आगरा ठाया, सारंगदे जी बिराजा ढोलिये माथे, छोकरा बे जवान, मोटो जींदराव, छोटो मांदराव, बूढ़ो जी जावे घोड़ी चढ़े, और ल्यो, आज बंदोण की थोड़ी ल्याया, आज खीर रांधी ल्याया, सांभरा माता ने हमरे। नागणी चौं सांभरा माता संगियो, एक ही देवी है, राजपूतों ने राजपूतों ही न्याल किया। पाबू प्रकाश में लेख है। और सा, हमें वो नखड़ा मनक लोगो, चारणा री गाड़ की कोई भेळी जावे पाछी दे नी, बळदियो जावे दे नी, कई घोड़ा थकोड़ा खेत पा चारे, ओळूंबा आवे जणा पाबू कह्यो, भाईया, बूढ़ो जी पाटवी, ए देखो, नखड़ा मनक है, और इयां नो को, हमें थारे जमानो आयो देह में, 12 महीना खा खीरी रयोड़ी, खेत चारो थे, धण, कमड़ तू चारण घाजड़ तांजे पूंछ में नारो घूमा, बूढ़े जी पाबू ने नारो कियो, गले रे बांध्योड़ा, चारण बुलाणे रे काम रा नी। तू चारण रो गया आरू करे, अगले बळदिया बे गया था, चारण रे कहे हूँ गिना तो मैं काढ़ी दे कोनी। आओ पाबू के ठीक है सा, चारण मैं हमको छूटे। जणा पाबू जी री कोळू अलग है, गूंजू तळो, बूढ़े जी री अलग। और हुआ, ठीक है भैया, हमें खोख दे थे जोया, ए खींची है नागौर रा। आ सा माथे बीजा खेडूत है, बूढ़े जी आप हाली आए के कमागणी मुंगड़ा छोड़े नी, तल छोड़े नी, अरे 500 हांडे, ओ घोड़े, भैंसे, बांधे नी, करे नी। बूढ़े जी के बा, और पाबू ने री खुआड़ियो, मनक जोड़िया जड़ा गन्या नी, नी करया, अब करणो की रह्यो? खैर आदमी मिल्यो, अब तू भाईड़ा जा, भील ना कह्यो। अब पाबू जी ने एक ये बात बिचा बात, एक भील केड़ा लादा, झोंका न धणी का कोई मालवे हाँ, कोई तरह निकलोड़ा था, धन्या ना मड़ी। आओ को, और जो को ऊंट पाडे वो खावे मातोले एड़ा जो छोड़्यो खांडियो, खांडियो ऊंट पाडे दीकरा खादो जो को वीर शिकार के भील हागड़ा पाबू केरा आवरा। चांदा न टेम्बा न कालिया न खाखूड़ा न पूरा हाथ भी होना में पाबू प्रकाश में। वो कहा और पाबू के मारे एड़ा चाहिए। भील पाबू भेळा और बूढ़े जी मिल्यो समाचार। सारंगदे जी ने कह्या, सारंगदे जी, थारे देश में जमानो आयो, हमें देखो, हा खीरी रयोड़ी, और ओळूंबा आवे, धनड़ो पड़े खेतरा में, भली बात नहीं। गिना तो सा, जते छोकरा कह्यो, बाबा जी, बूढ़े जी की समाचार मिल्यो है? के समाचार तो मिल्यो है के थारे देह में हमें पाछो जमानो आयो, और खड़ धोकड़े आयो तो हा खीरी रयोड़ी, हमें धनड़ो ले नागौर जाओ पा। ए के थारे खतोड़ बूढ़े ने कह्या बो, ए जिंदरा बोल्यो मोटोड़ो छोकरो। थारे बाबे सा धुंधली रोटो थे, कनौज हों काले आयो, की मांगो छी? ए मारो नागौर कोंकड़ लागे, मारो चौगणो राज तो पूरे राजस्थान अजमेर हाँ करे, दिल्ली हाँ करे, नागौर मारी है, अजान बाबू हाँ करे, मारी दबाए बैठा हो। ए बाबे सारे कोनी तल है, घर कोले बेटा को जाओ। कई ठा। आओ। हा खीरी तो रही। पाछो आयो बूढ़े जी ने मुख कह्यो, की कह्यो? ऊंट को दबा पड़ा करके मैं कहना जाऊं। ए गदारी को मारो नागौर कोंकड़ लागे, ए जमी मारी कह्यो। थे थल रखवाल बैठा थारे बाबे सारी कोन जुगो। ठीक। बूढ़े ने चढ़ी रीस को थारी दराड़ो बाबू ने री खुआड़ियो। आदमी भला मनक निकलिया, बाहर चढ़ियो, अरे के घोड़ा मारे हंद करो तो। ले भी रतलाम तलवार। गयो तो सारंगदे बिराजा तो ढोलिये माथे, कंवरड़ा तो बड़े धण आडा के घोड़े चढ़े गयोड़ा था। एक कम दस एक राठौड़ ठरकाई, ए दोंदल सो तो बूढ़ा जी एक ही माई डाल रे बपड़ सिर सरा थी ने बिजे दे ढोलिये माथे। करलाट हुआ, आए, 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 बाबे जी ना बाड्या, बाबे जी ने बाड्या, राठौड़ हत्ता जड़ा हुआ, अन जदे कया, पाछा गया, छोकरा आया। अरे यारी खाल काढ़ो, बाबे जी ने बाड्या, बाहर का तो। अब तो नियम है राजपूत अपने 3 दिन तक जीरो ने भेळो नी करा, हले कोई सका। दाग होती दीनो, सारंगदे जी नो, थड़ ठायो, और गया पाछा धन टोले जायल, गिनाथ भाई आया के भाग भरियो। पील मक थने बूढ़े कहे जदे आणो तो बाप मराई पछे आया नी। ए राठौड़ मुंडा है, आर थे इयां पूरे कपड़े है, बलि रा वृषभ है, कालो काम कियो। बेटा बाप मराए हमें आया। जिंदरा को मुझे लागी सो लागी, पण खैर, हूँ यानो थळ, हूँ यानो जागीर दरावा। गिनाथ भाई कह्यो, अन बूढ़े जी ने कहे, मने कालो काम कियो था, मने सारंगदे जी ने बाडना नहीं आता, तो करो की बाडो? छोकरा मळे बुकिया झटके। आयो सा। थारा मन तो माथे गोगो जी चौहान केलम दे, बूढ़े जी रे परणाया तो जमाई बाड़ो खापू। वो कहे के मने कालो काम कियो डोकराणिया था। अब उहाँ जाए खींचिया न कह्यो, बैरड़ो पाटो, भेळा हुआ हड़बू जी न बीजा न भला मिनख तक बैर पाटो, खेड़ा पाड़ोसी, पेरा नागौर ओरिया थे, जाणा थोरो करे, ने तो भेळा ले, रामापीर बीजा खेंग नारियल ले, क्या खमा घणी, इंद्राम जी, अबे काले बातों करो मत, ए बूढ़ो जी आपरी बहन पेमल दे, नारियल लियो रो। और बोले कोई एड़े हजारों हुए, बैर पाटो, भली बात है, कौकड़ लागे एक। इंद्राव के ठीक है, बाप पेट मंगाते, उन्हें थे सरदार हो, नारियल लियो रो, पेमल दीनी इंद्राव ना, और या पाबू ले, भीला नान चारणी, भेळा चारण मीखण, गया या अमरकोट में पेरा लंको गांव में, हमें क्या खांडे लंका हाल्या है, लंका हो के लंको जो गांव में अमरकोट री में 500 खांडे घेरे जो, तो अमरकोट रो तालाब रो नाम लंबो है, तो लंबासर माथे पाण आए, मनकां बात की के मनक घणा ही दीठा है कि केसर घोड़ी माथे चढ़ियोड़ो झोको लागो, पाबू नाम है राठौड़, एड़ो फूटरो माथ मनक धरती माथे दीठो कोनी। भगवान रो रूप है, खांडे ल्यायो 500 ही, पण सोरो बागोनी आडो फिरियो। अड़े के बने ठकोर केड़ो आयो, खांडे आंग ले बजावे। सारे बागोनी पाबू के अवलियो है, खांडे ले जाण दे ही कोनी। सूरजमल जी खोटो अमरकोट रा आया, थोरा मेड़ा किए। सारे बागोनी कही, ठकोर खे चए, हिते डाचे खणे तूं छा कंदो? इते खांडे ले जाई करी किते? पाबू के यां है, अवलिया साहब, खान साहब, हूँ तो चारणों ने दान करी, मने अमर करे छोड़िए। अच्छा, चारण एड़ा है तो, हाँ, तो एकड़ो चारण मूंखे दे। चारण तो यां है, पीर साईं, साईं, सोरो बागोनी। मैं महंगा चारण, ये जाति महंगा, महंगू चारण है। मैं तो कोने हमा तो ले लिया है, थारे लेणा है तो लियो। घणे लाओ, सोनो घणे लाओ? सोरे बागोनी मेर बारजी ने एक जाडा आगे तक बाजी बेगो देखण चेले में तुल्या तो घर हेली एक चारण देणो पड़सी। गात्यो टांके मां लोगो ओ होनो ल्याया न होरे बागोनी री बेंटी हती मुंदरड़ो तो नोखी चेले में बाजी रा पग हुआ अधर, एक तो चारण पो दे सोरे बागोनी नो, अजो मेर हुए चारण नो, सोरो गांव में नोखरे गुड़ी उखणे परसे गोपाल दान भगवान दान बेटा। ओ मेरा ने एक चारण पो दे मिशाण, खांडे ले आयो पाबू ए, खांडे ले आयो, पेमल रो लगन, जान बेगी जावे। आयु सा बूढ़े जी, ए लोग ये पाबू नो यूं करो, 8-10 घोड़ा ऊंट खंगारो, ना खांडे ले आयो, भलो काम कियो। तो हूँ तो एक चारणी दे रहो, चारण घणो खोरो राखी, मेर पड़्या घणे परसी, अन चारणी खोरा बेटा कईं कोन, कईं तकलीफ है कोन। अन यूं करो, पड़दो जाओ बा, थोड़ो फूटरो लागे, कईं अपने हाथ हो, तो जाओ बा, जान आवे पड़ी। तो जान रामणी पड़जान। पाबू करे केसर माथे खंजन, 15-20 दिया भेळा दीधा पालटा केसर, और जिंदरा मीट खाती, तारी दराड़ा, तारी बाप पेट में गादे उन खैर, घोड़ी छोड़ा कोनी, 1 लाख पर। जान आई, बधाई ली, हमेला बडला किया, चारी में नाड़ी दीनी पाट। खमा घणी, ए चारी में फेरो री बगत, तीन फेरा कन्या खाधा, चौथो फेरो खाधे वाला प्रणय को करो? के हाँ ऐसा, जदे बड़े हात फेरा होता, चार फेरा पछे बात आवे। के हूँ बाप पेट में गाते आयो, ए पाबू गुडली घोड़ी दिराओ। अरे ए घोड़ी केरी दिराओ, ए घोड़ी चारणों री। वो चारण बैठा है, देवल बाई सा री घोड़ी है, ए सिर्फ घोड़ी गायों री रखवाली हारू है। घोड़ी मांगी, पाबू जाणो के घोड़ी एड़ी खकरी, पाबू रे काम री चढ़े नहीं, ओपे पाबू नहीं दे, केसरी रो नाम है। चारणों रे गायों हारू है, अन ये कीमत भी दिया घर भी आवे जो चारणों। मांगी घोड़ी मोल री दूथी मुझ दराव। दीप जी छंद बहुत बढ़िया के, मारे पूंजे जी हड़वे चर केड़ो छंद पाबू जी रो बढ़िया है, पण वो वीडियो में आवे कोनी, मने याद है। आगो सा, तो रुपया के ना जो, ए तो गयो हटे, ये कीमत है कोनी केसर री। ठीक है। हमें हाल्या नी, फेरो नी खावे चौथो। कान में जाए के यहाँ है, गयो हटे घोड़ी है, मैं तो पाबू ही नारो कियोड़ो है। ए पाबू जाए परणी जन ना थे, कोपे चारण रहण्या जगो, ओ घोड़ी दे जन गए बदया, मैं जान में कोई आठ ही भाई जावां कोनी, मुंडो लगाओ थे, आन तेल चाढ़ियोड़ी कन्या। पक्की बात है, पक्की बात है, मैं पाबू रे जान में को जावां। कान में कई बात बूढ़े जी, आगो कहो, फेरा खाधा, और बातां रा दन बेगा ही जावे। पाबू रो बिया, ए ना मारे हड़बो जी, गोगो जी जमाई आया, नमत रे हाल बाल नमत रो देवल गई तड़ी रे भाई थे, पाबू पास बैठो नमत रे। के ना, पाबू मारी बात राखी कोनी, बहनोई जी रिहा जा, पेमल ना दे बहना, नुको पाछे पेमल ना मेली, ना पेमो तो पेमल बाई सा। आयो, मैं नुको यार, ए छोटो का नमतरो खाते रहा, मैं नुको जान मालो। देवल के भाईया बाबू, बात में फर्क है, मन हम फिर आयो कर, फिर खाया खैर। क्यों? के सूरजमल वो हगाई रे नारियल दीनो, सोरे भागोणी ने खोंटे दीने, चारण दीनो ने सूरजमल के मड़े छोकरो राठौड़ हागेड़ो, सूरजमल नारियल दीनो लंबे तळा में, हगपण जदो को कियोड़ो। हमें सोटी रो नाम फूल कंवर। अब सा बियां रे दन बेगा ही जावे। जो परणीजन ए मगर रा हावा, मगर सुदी दसम नो शहीद हुओ। बड़ी शौर्य गाथा है, पाबू री गाथा नहीं घणी। और एक पेपर में चंद पड़े पाबू रो 10 टांग पछे घड़ी थे। अदीब साहब ने थे कह्या चंद पड़े हाकड़ो थम 10 टांग पछे पाबू रो घड़ी। अब सा आज मैं पोतरी के हाँ ना करो पाबू री बात। लोक देवता, पाबू गयो नहीं, आयो नहीं, हाजर हुओ नहीं। अब सा देवल कहे, भाईया, हमें यूं है, भाई नुके जोन में आले, मोरी गायां री खैर नहीं है। चाहे चौरी मोवे, हरियाणा मोवे, और महीनों दन जान रहसे अमरकोट। ए बात है, मोरी गायां माणे घोड़ा, या खींचिया गात्या नींद, केसर घोड़ी तोफा करी जाण, तू हमजे के चारण रे गोय हणे, ए हुगन चढ़े रात रे, वही कोनी, ठंठो के रात री हुगन चढ़ी आधी रात री, पंखी कदे रात रो बोल्या कोनी करे, न्याले धोली दाढ़ी। तो केसर घोड़ी तोप करसी। जाणो पाबू नो के तू पग में पगड़ी मत घाते। देखे बहन देवल कहतो ना, अरे के बाई थे छूटे पड़्या, बियाव घणाई करी। हमें कुदरत जो, अरंडे री जान चढ़ी, बरिंगा गोड़ी पाबू रो कोठो, अरंडा गोड़ी ना, ए जान रा रोटा किया, बीजे चढ़ी जान जाए अमरकोट पूगी। की खामेड़ा पडला पाबू प्रकाश में बखाण है, अरबाब मुसलमान हैंग आया, अर बधाई करे, खामेड़ा पडला किया, चौरी खोई, ब्राह्मण आया, अर थाल किया। जदे हात फेरा होता, तीन फेरा कन्या आगी फिरती बाप रे घरे, साक्षी माँ बाप बेहता, जेके ने ताईत के, अर चार फेरा बीन पछे आगी फिरे का जण हात फेरा होता। हमें चार फेरा क्यों हुए? चौथो फेरो खाए, घोड़ी केसर तोप करे, चार फेरा हुए, पछे अपने चार फेरा ही थे। और वो तीन फेरा फूल कंवर घोड़ी आगी फिरे खादा, नदड़ी को भूरो राठौड़, कलंगे तुर्रा घात्योड़े, अन रेशमी जरी बादली रो बागो पहरोड़ो। चौथो फेरो खाए, ए होडी परणाणी, फेरो एक आगी बींद खादो परणी थी। और पांचवें फेरे री तैयारी हुए पड़ी, केसर दफा किया, हण, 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 ही, ही, धायनी पौड़ पटक्या। पाबू के बात हुणी, पला बड़ा करो, हथोलियो बड़ो करो। तो ये बात की एक बस बात हुई भी। थारे कन्या परणीज गई, अने होडी ने कह तू चिंता मत करे, जीवतो रह्यो, पाछो आए रियाणो करे महीनो दन, और पड़्या, और पो आवा काम वीर खेत, तो बैंकुंठों में भेळा होस्यां, लारे में काला मत पहरे। मारे काम एड़ो पड़्यो, हूँ बचना में बांधोड़ो हूँ, मारे कम दजारी रीत है। आयो सा, आओ भला, अरे तो ही वे होडी कह्यो की गुनाह है, मारे माई तो यूं थी जाओ के नहीं, मारे काम एड़ो पड़ गयो। अब तो चिंता में तो थारी कुंवार मैं भी उतारी जीवतो रह्यो, तो देखे मजा रंग, मारो नाम पाबू है। चढ़्यो घोड़ी जको, हमें कुदरत जो लारे यहाँ मेल्यो हम पाबू री जान या चढ़ी लारे आज मेल्यो हमें गहणों पे ल्याया घोड़ा हाथ भी हाँक ल्यायो आदमी जिंदराव खींची। हा, हॉल, टोगड़िया करे, डाकान गया, गजा घोड़ा। आर केसर किए तोफा। जकर रात रात रे मने केसर आई घोड़ी, चांदो टेम्पो भेळा। आर पूगा जको, बाखोटे के जातो पूगो जको, वो 10-12 ले गया है, गोया ने जाए पूगो पाबू जको। हमें कुदरत जो पाबू हुआ, 5-7 दिन पहले जिंदराव रो छोटोड़ो भाई मोंदराव ना परणायो जको, उरे बागो पहरोड़ो और घोड़ी चढ़ियोड़ो, ताजो परणीजोड़ो, जो मेहंदी उतरी नी छोटोड़े भाई मोंदराव री। पाबू जाते पण धीको ढीको मोंदराव धेकी में आए रह्यो और गोया बाळे पाछे, अजा पाबू जीवतो बैठो है, वो गोया बाळे पाछे ले आयो, अने तले पाया ने लोहारिया टोगड़ा रगे, गोया रगे। कह्यो, बात हुणी? ये बूढ़े जी री माँ भटियाणी कह्यो कि अरे बूढ़ा, थारे पाबू राते आयो रो, पाबू माराणो पो, बाटी जो पो गोए आया रे, रोंड रो हाकड़ो, मोंडू केत काटियो ते मन खर महीना। आए, तो मोंडू केत काटियो। अरे बूढ़े जी, ये भाई आठे चढ़े घोड़े का, अरे कालो मोंडो करायो। गोए आया रे, पाबू आई नहीं, पाबू आयो रो, अमरकोट। अरे गोए आया रे, चारण रे पड़्या, लोहारा अंदर गए पड़्या। अब जब पाबू होता केड़ो आणे, घरे आणे खुई रे, मना में हेलो मत करया। वे रे, ए बूढ़ो जी क्या दो, हमें ए मांदराव ना, जिंदराव दाग दे बड़े हाड़ा, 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 बागो, ये जिंदराव रे भाई राजा टूले माथे टोंगे, आ जाए काबो टोंगो। अर बूढ़े के कालो मोंडो कियो को। अरे यो नन्ना मारो नाम जावे, ए बागो माथे भाई पाबू रो है। टोंगेड़ो पड़्यो हमो। अर पड़्यो दाग पड़े, पाखी बैठा है, भाला लियोड़ा। अरे जींदराव कह्यो, बूढ़ा जी, ए बागो म्हारे भाई मोंदराव रो है, मोंदराव नो घा करे पाबू थोरे घरे गयो, गोया लेबो गयो, मंडियो धन होच्यो। अरे के होच्यो, धन होच्यो। दुखटियो थारो बड़े मोंडो जो। बड़ी तरवार जको बढे ने जींदराव पड़्यो जको फौज हती ये बड़ी नो आठां भाइयों ना दांदल ना बा मारे, भीलां ना मारे, और भीलां के मळे, और जीवता जते पाबू री रखवाली कर, पाबू ऊंगा जोड़ के भील नाठा पाछा पाबू बड़ी ना, ईरी सेना हती खींचियां री भेळी। तो जींदराव के हमें पाछो घरे की जाऊं भाई, बाप पेल बो मराए भाई, हण पाबू बाडे गयो, बड़ी पाबू हुतड़ो वरेसी। यो दन आथियो आयाने घोड़ी दोफा किए केसर, और भीलड़े के पाबू ऊंगा जड़ हूँ जगाऊं कोनी। अरे देवल कहे तो हेलो करो, थो माथे दुश्मी होने चढ़िया। और दुश्मी चढ़िया जो। और ओजकेर मन पाबू जाई उठ्यो, पड़्या गावड़िया माथे देखो, बड़ी तरवार, देखो मारो केड़ो तो जो पेमल रो काला मत पहराए, जींदराव उठाड़ा, हा, हा, हो, तरवार बड़ी देखो, अंधारो कई चांदनी रात हती, दीघा दीन महीना, और पाबू बावे ने जींदराव रे, फौज तो खागी जींदराव जी पाबू खड़े री, थोड़ो मोमे एक, अब कुदरत जो सारंग दे जी बाटियां भरना, जींदराव मोंदरा बंदे बाटियां ना पाणे। अड़ीसाल सिंह भाटी भेळो, तो थोड़ो एकाड़ो दीनो, पाबू जोकर उपराटो कर्यो। ये जींदराव बहनोई भाई तरवार टाळे जोग पाया जो पाबू शहीद हुओ और केसर घोड़ी पवन में उड़ गई और खे काम खामटे चारण रे गए पूरे रे आए भाई ना अण हेलो कर देवल ना के पायो। और उधर मैंने पछे अजयपाल सिंह ने थोड़ा दुआ कया आप नो कहा पा। अरे जबरो खींची जायल रो, रे किया जुल्म करोड़। एड़ो जुल्मी है तो जुल्मी खींची जायल रो, अरे किया जुल्म करोड़। गायो हणी गढ़वियों री रे देवल जद कयो दौड़, देवल जाय संदेशो मेल्यो। केसर चढ़ियो कालवी, अरे चौरी मंडप छोड़, चौरी रे महीनो केसर चढ़ियो। देवल हेलो देवता रंग पाबू राठौड़, हे पाबू तो ना रंग है, खाओ पेरोड़, बागो पेरोड़, घोड़ी गोयर बाहर तू बण्यो लोक देवता। अरे घोड़ी छोड़ी बिलकती ने चौथे फेरे छोड़, मोड़ बंधे महीपत तना रंग पाबू राठौड़। भालो लियो भड़ंग तो न तीरां ताबड़ तोड़, गायां छुड़ावण गरजियो रंग पाबू राठौड़। कमधज कुल री रीतड़ी जबर मचायो झोड़, गायों ल्यायो घेर ने रंग पाबू राठौड़। अरे पाबू थारा परवाड़ा न गाईजे ठोड़ ठोड़। अमर हुओ ऊपरा न रंग पाबू राठौड़। ए पाबू जी री कथा है, देखो, बड़ी मार्मिक कथा, शौर्य गाथा है। गायां रो बारू हर गांव रे मांयने पाबू जी रो थनो थान लाजिए। ए पाबू भालाला, तना लजा है, गायां नो कोई हेर कोन सके। पाबू जी हजारों नो राय सिंह बीकानेर ने परचो दीनो, अभय सिंह जोधपुर महाराज नो दृष्टांत दीनो, अजामी चारण पाबू रो ते स्मरण करे हाकड़ो दृष्टांत देसी। जी प्रकाश जी।